आंबुलांस रे चालाण हेउथिला बेआईन कफ सिरप। पुलिस आखिरे धूली देई कफ सिरप बेपारी माने अभिनव उपाय रे चलाइथिले बेआईन बेपार। सोमवार बलांगीर टाउन थाना पुलिस एही घटनार पर्दाफाश करिछि। एही मामला रे पुलिस 2 जण अभियुक्तंकु गिरफ करिबा सह सेमानंक ठारू 1800 बोतल कफ सिरप जब्त करिछि। एहा सहित कफ सिरप चालाण हेउथिबा एक घरोई एम्बुलेंस, कार एवं गोटिए स्कूटी जब्त करिछि। तेबे मिलिथिबा सूचना अनुसार एक घरोई एम्बुलेंस रे बेआईन कफ सिरप बलांगीर सहर ब्राह्मणपड़ारू टिटलागड़ रोड को चालाण हेउथिबा संपर्क रे टाउन थाना पुलिस को खबर मिलिथिला। खबर पाई पुलिस टीम एक घरोई एम्बुलेंस सह गोटिए कार एवं गोटिए स्कूटी को अटकाइथिले। 2 गाड़ी जांच बेले 15 पेटी बा 1800 बोतल कफ सिरप जब्त करा जायथिला। एही घटना रे पुलिस 2 जण को गिरफ करिथिबा बेले अन्य जने अभियुक्त सेठारू बेआईन कफ सिरप थिबा कार छाड़ी फेरार होई जायथिबा जणा पड़िछि। तेबे पुलिस अभियुक्तंक ठारू 2टी मोबाइल फोन, एटीएम कार्ड, ड्राइविंग लाइसेंस, नगद टंका, एक गाड़ी रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, एक वोटर कार्ड को जब्त करिछि। ए संक्रांत रे टाउन थाना रे एक मामला रुजु करा जाई घटनार तदंत जारी रहिथिबा बलांगीर एसपी अभिलाष जी सूचना दैछंती। बलांगीर सुनील कुमार महांती रिपोर्ट, धरित्री लाइव।